आज स्टील, स्टील महाकुंभ इसका आयोजन मुंबई में किया है उसमें हमारे केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी जी भी इसके उद्घाटन के लिए आए हैं नमस्कार मित्रांनो वास्तवावर या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळसकर मित्रांनो गुंतवणुकीमधून रोजगार गुंतवणूक कोण करत आहेत तर उद्योजक आणि रोजगार कोणाला मिळणार आहे जे बेरोजगार आहेत त्यांना अशाच प्रकारे आता देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहे बघा त्यांचं कार्य आणि ते कार्य करण्यासाठी त्यांची धडपड जरा ऐका त्यांचं भाषण त्यांचं वक्तव्य ऐका ऐका जरा निश्चितपणे आज जी काही आपण इन्व्हेस्टमेंट आणलेली आहे त्याच्यामुळे एक लाख नवीन रोजगार तयार होतोय आणि हा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तयार होतोय त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाकरता महत्वाचा आहे आज स्टील एक्स स्टील महाकुंभ इसका आयोजन मुंबई में किया है उसमें हमारे केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी जी भी इसके उद्घाटन के लिए आए हैं और इस महाकुंभ का की थीम ये ग्रीन स्टील है ग्रीन एंड सस्टेनेबल स्टील और मोदी जी के नेतृत्व में हमारे मंत्री प्रहलाद जोशी जी ने ग्रीन स्टील के लिए पांच हजार करोड़ का एक मिशन अभी लॉन्च किया है हम जानते हैं कि दुनिया में अब धीरे धीरे ग्रीन स्टील की मांग बढ़ रही है और भारत डोमेस्टिक उपयोग में भी और एक्सपोर्ट में भी ग्रीन स्टील को बढ़ावा देना चाहता है हम ग्रीन स्टील के एक्सपोर्टर बनना चाहते हैं हमारे प्रधानमंत्री जी का यह सपना है इस दृष्टि से आज काफी चिंतन मंथन हुआ है हमने भी ये तय किया है कि अब धीरे धीरे गढ़चिरौली जो एक नया स्टील का इकोसिस्टम बन रहा है नई स्टील सिटी बन रही है वहाँ पर हम लोग ग्रीन स्टील की निर्मिति कैसे कर पाए इसका विचार हम करेंगे हम लोगों ने महाराष्ट्र में तय किया है कि देश के स्टील उत्पाद में महाराष्ट्र चौथे नंबर पर है अगले आठ सालों में उसको हम पहले नंबर पर लाएंगे और ग्रीन स्टील एक्सपोर्ट में भी भारत सरकार की मदद से हम लोग महाराष्ट्र को नंबर वन ले जाना चाहते हैं आज स्टील के क्षेत्र में महाराष्ट्र में अस्सी हजार करोड़ रुपए का निवेश हुआ है एक लाख रोजगार का सृजन इससे होगा और महाराष्ट्र के अलग अलग भागों में ये इन्वेस्टमेंट आने से एक सर्वांगीण विकास की दृष्टि से इसका बहुत महत्व होगा मित्रों वर्तमान सरकार महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री कोण आहेत अजितदादा पवार या तिघांनी मिळून महाराष्ट्राला अग्र क्रमांकावर नेऊन दे ठेवण्याचा प्रयत्न ते करत आहेत हेच ते वास्तव आहे कशातून गुंतवणुकीमधून रोजगार आणि तो रोजगार कोणासाठी तर बेरोजगारांसाठी युवकांसाठी युवतींसाठी या महाराष्ट्रातील जनतेसाठी समजून घ्या की वास्तव ओळखून घ्या वास्तव उमजून घ्या वास्तवावर बोलू काहीतरी आणि हेच ते महाराष्ट्र सरकारचं वास्तव आहे वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा बेलायकॉन दावा माझे विचार असे लाईक करा आपले विचार कमेंट बॉक्सनं मांडा तुर्तास इतकंच भरत माता की जय वंदे मातरम जय भारत जय महाराष्ट्र जय सनातन